जे अपना माई आले बाप के सताई, जे अपना माई बाप के सताई नरको में जगह तिवारी बुआ की तरफ से बाबू बिक्की तिवारी जी की तरफ से लाखों लाखों रुपया के पुरस्कार है। भगवान से विनती रही कि यहाँ के स्वस्थ रही, मस्त रही, व्यस्त रही, जहाँ कहीं भी रही खुश रही। अपना तिवारी जी के पापा जी के तरफ से लाखों लाखों रुपया के पुरस्कार आइल। श्रद्धा के जय जयकार भइल। और का कहे के बा दुनिया देखवले दुनिया में लिया के लमहर कैलस जवने दुधावा पिया दुनिया देखवले
क्या बात देखी बाप महतारी अंगुरी धरा के चलावे की सिखावता, लेकिन उहे बेटा बेटी एगो एकगो देखे के मिलता कि ले जाके अनाथ आश्रम में माई बाप के धरावता। घबराए के नहीं खइया अपन हो। ऐसा ना करे के चाहिए। एक दिन ऐसा समय आई कि वो उनको जाए के पड़ी अनाथ आश्रम में। जवन बाप अंगुरी धरे चल के सिखावले पढ़वले लिखवले साथी पके घर बसवले। बूढ़े माई बाबू पर का बने लकसाई, बूढ़े माई बाबू पर का बने लकसाई। घर के देवता पूजले सब तीरथ बेकार बा। चले के बा कि माई बाप के सेवा में मेवा हजार बा।